अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। शिव आराधना के महिमा, सावन मास के होइस शुरुआत। महीना भर करे जाही भगवान भोलेनाथ के आराधना, सीएम बघेल ट्वीट करके दिहिस शुभकामना। प्रदेश म पाछू 1.5 बछर ले जारी शिक्षक भर्ती प्रक्रिया ल जल्द पूरा करे के नाव लेके अनशन म बइठे आप के अध्यक्ष ल पुलिस करिस गिरफ्तार। भर्ती ल लेके 3 जुलाई के आम आदमी पार्टी के अध्यक्ष कोमल हुपेंडी करत रहिस अनशन। कृषि मंत्री रविंद्र चौबे करिस पुष्टि, हफ्ता भर के भीतर संसदीय सचिव मन के कर दे जाही नियुक्ति, संगे संग जल्द ही निगम मंडल म नियुक्ति बर नाव के घलो जल्द हो सकत हे ऐलान। सीएम भूपेश बघेल पीएम मोदी ल लिखिस चिट्ठी, जिम संचालन बर मांगिस सशर्त अनुमति। मंत्री मोहम्मद अकबर करे हे पूर्व सीएम रमन सिंह ऊपर हमला, कहिस खुद ल स्थापित करे बर अउ मेहनत करे के हे जरूरत, तंज कसत हुए पूछे हे कई सवाल। संसदीय सचिव मन के नियुक्ति ऊपर मचे हे बवाल, सीएम भूपेश कहिस संसदीय सचिव सफेद हाथी, त फेर अतका साल तक बीजेपी ह ओला काबर पालिस? इतवार तक प्रदेश म कोरोना संक्रमण के संख्या बाढ़ के 3200 के होइस पार। अब तक 2550 ले ज्यादा लोगन हो चुके हे ठीक। कोरोना ले अब तक 14 लोगन के होए हे मौत। प्रदेश म चिटफंड कंपनी के ऊपर लगातार जारी हे कार्रवाई। यही कड़ी म खैरागढ़ क्षेत्र म सर्वोदय चिटफंड कंपनी के चार डायरेक्टर मन ल करे गइस गिरफ्तार। गिरफ्तारी म भाजपा मंडल अध्यक्ष घलोक हे शामिल। बिलासपुर के बेलगहना क्षेत्र म मानवता ला शर्मसार करत हुए 25 बछर के व्यक्ति 9 बछर के नोनी ले करिस दुष्कर्म। परिवार वाले मन ला जान ले मारे के दिहिस धमकी, आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। सावन के शुरुआत से ही बरसा के जताए गइस संभावना, मौसम विभाग जारी करिस अलर्ट। उत्तर अउ दक्षिण छत्तीसगढ़ म हो सकत हे मध्यम बरसा। कर्नाटक ले पकड़ के लाए गए दुष्कर्म के आरोपी निकलिस कोरोना पॉजिटिव। 65 अधिकारी अउ कर्मचारी मन ला करे गइस होम क्वारंटाइन। आनन फानन म सिविल लाइन थाना ला करे गइस सील। वरिष्ठ भाजपा नेता नंद कुमार साय के अपने पार्टी ऊपर फूटिस गुस्सा, कहिस विपक्ष म ओजस्वी नेतृत्व होना हे जरूरी, विरोध म होना चाही तेजस्विता। राज्य म पार्टी चले गए हे बहुत नीचे। एंटी करप्शन ब्यूरो अउ ईओडब्ल्यू के चीफ बने के बाद आईपीएस आरिफ शेख अपन नवा टीम करिस गठित। 21 पुलिसकर्मी मन ला एसीबी अउ ईओडब्ल्यू म करे गइस डेप्यूटेशन। नारायणपुर म नदिया पार करत बेरा तीन महिला मन के पानी म बूड़े के आए हे खबर। तीनों महिला ओरछा मार्ग के धनोरा के पास माड़ी नदी ल करत रहिस पार। एक महिला के शव ल करे गइस बरामद। केंद्र ऊपर वार करत हुए मंत्री रविंद्र चौबे कहिस, पीएम मोदी के किसान सम्मान निधि ले चार गुना ज्यादा गोधन न्याय योजना म किसान मन ल मिलही लाभ। गरीब कल्याण म मिलइया 500 ले ज्यादा मिलही किसान मन ल राशि। राजनांदगांव जिला म फेर एक बार थोक म कोरोना पॉजिटिव मरीज मिलिस, जेमा नगर निगम के कंटेनमेंट जोन लखोली ले आठ सहित नगर निगम क्षेत्र ले कुल 13, मोहल्ला ले दो, सोमनी ले एक, डोंगरगढ़ ले एक, बटालियन ले एक, कुल 18 पॉजिटिव पाए गए हे, जेकर पुष्टि राजनांदगांव के मुख्य चिकित्सा एवं स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मिथिलेश चौधरी ह करिस। भाटापारा छाया विधायक सुनील माहेश्वरी ह ग्राम पंचायत झिरिया म आदिवासी समाज के सामुदायिक भवन अउ सीसी रोड के भूमि पूजन के कार्य करिस, जेमा जिला पंचायत सदस्य रेणुका अभिनव यदु, जनपद सभापति गंगा ओगरे, जनपद सदस्य हेमिन चंद्रशेखर साहू चक्रवाय, सरपंच दौलत बंजारे, पूर्व पार्षद राहुल शर्मा, गीतेश बंजारे, झिरिया सरपंच पीला बाई, गजेंद्र उपसरपंच तुलसी साहू अउ ग्रामीण मन उपस्थित रहेन। ग्राम पंचायत झिरिया के ये बहुत प्रतीक्षित मांग है कि आदिवासी पारा में सामुदायिक भवन के निर्माण होना चाहिए। ओकरे सेती, एकरे चलते एक सामुदायिक एकर मंच के हमन एकर आज भूमि पूजन करे ल आएन। स्कूल के बच्चा मन ला आए जाए में तकलीफ होवत रहिस हे, वहाँ सीसी रोड के मांग रहिस हे, तो वहाँ के सीसी रोड के भी आज भूमि पूजन के कार्य संपन्न होइस। जेन आदिवासी पारा के सामुदायिक भवन हे, जेन आप पूछे हो, मोर ख्याल से 6,50,000 के आसपास के ओकर स्वीकृति हे। मस्तूरी ब्लॉक सीपत क्षेत्र के जेडी कॉन्वेंट उच्चतर माध्यमिक विद्यालय मचखंडा के टॉपर विद्यार्थी मन के साला परिवार ह उंकर घर जाके बधाई दिहिस अउ मुंह मीठा करा के उंकर हौसला अफजाई करिस। ए मौका म शाला के प्राचार्य प्रमोद रजक ह कहिस के लक्ष्य अउ समय के मूल्य रखे म सफलता जरूर मिलथे। हमन ल गर्व हावय के ए स्कूल के विद्यार्थी मन शाला अउ अपन माता-पिता के नाव रोशन करे हे। शिक्षा ग्रहण करे म कोनो बाधा झन आवय, एखर बर शाला परिवार कति ले हर संभव मदद करे के बात कहिस। शाला ले कक्षा 10वीं म अर्जुन कुर्रे 91 प्रतिशत स्थान पाके प्रथम स्थान अउ कक्षा 12वीं म राहुल कुमार श्याम ह 81.3 प्रतिशत अंक हासिल करके प्रथम स्थान प्राप्त करे हे। ए मौका म शाला के संचालक सहित सब्बो स्टाफ के मन उपस्थित रहिन। छत्तीसगढ़ ल कुपोषण मुक्त बनाए के उद्देश्य ले मुनगा महाअभियान के तहत पूरा प्रदेश भर के स्कूल, छात्रावास, आंगनबाड़ी मन म बृहद मुनगा के पौधा रोपण करे गए हे। यही कड़ी म शासन के निर्देशानुसार सीपत सर्किल के अंतर्गत जुहली, करिछापार, पोड़ी, नरगोड़ा, धनिया जांजी सहित आसपास के गांव मन के लगभग 15 स्कूल मन के क्षेत्र अउ ग्राम के जनप्रतिनिधि मन के संग मुनगा के पौधा रोपण करे गइस। सीपत नवाडीह प्राथमिक स्कूल शाला प्रांगण म भी सीपत सर्किल के डिप्टी रेंजर अजय बेन, ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष अउ सीपत सरपंच राजेंद्र धीवर, सभापति जिला पंचायत बिलासपुर राहुल सोनवानी सहित गांव के गणमान्य नागरिक मन के उपस्थिति म मुनगा पौधा लगाए गइस। सीपत सर्किल के डिप्टी रेंजर अजय बेन ह बताइस कि मुनगा ह सेहत बर बहुत फायदेमंद हे। पौष्टिकता ले भरपूर मुनगा ह आयुर्वेद म महत्वपूर्ण स्थान रखथे। मुनगा मल्टीविटामिन ले भरपूर होथे। जानकारी दिहिस कि सीपत सर्किल म मनरेगा के तहत 35,000 नर्सरी तैयार करे गए हे। आसपास के ग्रामीण सीपत सर्किल ले निशुल्क पौधा प्राप्त कर सकत हे। ए कार्यक्रम म क्षेत्र के जनप्रतिनिधि, पत्रकार अउ ग्रामीण मन उपस्थित रहिन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन। जुर मिलके